हम का पे बटोए लाए, कहे सो का हो गई, पूरा डिया तो तुमने धर लओ, हम अपन डिया। हमने तो बेरा बिल्कुल। ते भौजी ज्यादा हल्ला ना कर, नहीं तो दो हमने इनमें दए और दो तुम में दए, ठीक है? हमने धारा ना से हमारा नहीं चले जो लड़ मार, ठीक है? तो राज जो अपने बाप लो। तो बटो दे बाप को गू। तो खुद बटो लो, हमारा धारे। अरे मैया। बेटा, बेटा, बेटा। हे भगवान, हे भगवान, उठा ले मोय जल्दी, जल्दी उठा ले। हे भगवान। बेटा, मोरा पुत्रा, आ गओ है मोरा बेटा। बेटा। दद्दा। अरे, कहाँ तुम करवट फिर रहे? अरे बेटा, सद नहीं पाउत मैं। अरे, मैं भी तो हो गई दद्दा। तनक, तनक, तनक मोय पानी या चाने तो पानी। तो तुम इधर टिके जाओ, हम ले आउत हैं। अरे, अरे, जो बुढ़ापा तो भज्जा को नहीं आवे। अरे, बहू कहाँ गई बेटा, बहू? कहाँ गई बेटा, बहू कहाँ गई है? इतना ही क्या दद्दा, जा, जा, हो तो ये हुआ कहाँ करने? जो जाना चाहे। अरे, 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 बेटा। वो आने खाट पे, जाड़ो लगा, सुमे तो ओरंजा में बैठो। ओरंजा ही में, वो बैठने तो ओरंजा ही में। अरे। रोटी खा लई हो? अबे का मिली बेटा, अबे का पता बनी ना हुई है, मोय लगत के अबे न बनी हुई है। मैं पूछत हूँ, वहाँ का करने कौन? पूछ ले बेटा, पूछ ले। ये ससा, माछी वाछी थन लगी जे माछी, तनक। आओ, तो मैं पूछ के। ससा, जो ही ये तनक। मोय लायका सहज सा, सना को हल्को लायका आ जातो। जा, पैद नहीं भिड़ा गई है। सना की ये कह दे तो नोने नोने के जो लायका, लायका को जाने कहाँ गओ है। जा कई, तब तहाँ रोटी दे दो। कई? अरे बे उतर डे, ते तो हमने टका दो, पानी पे बाद रोटी दे दो, बेकार भूख लगी है। तुम्हारा दोनों को लगता 2 मिनट में बिल्कुल। अच्छे से बोलेगा, बापा। बापा सो का कहे, छाती पे बैठा है? छाती पे न बैठा, और जैसे डे है तो टका देगा, ये तो रोटी। हमारे पास को नहीं है, टिकाऊ में काऊ, हमें आओ घिनाई, ऐसी लाड़ मार बाहर आ। घिनाई आउट। फिर हाँ, ना, तो तुम चाटत रहो, तुम्हारा बाप। अरे बाप वाले बने फिर रहे। दद्दा। बेटा। दद्दा। बेटा, बेटा। हाँ। जा कही, तनक। वही, वही जा। आदमी भला किसी पिच पिच सा हुआ, तनक, तनक, तनक कह दीजिए ये नोने के। आओ, उठे हम रोटी दे रही है दद्दा, हाँ, तनक पानी दे रही है। अब तुम कौन हो है बेटा? हम आओ, उठे दद्दा, तनक बोइयाँ में लेते खाद के बेले, हाँ। हाँ, हाँ। ये पूरी जगह खराब कर। लेता बेटा, लेता। वो हल्को कहाँ गओ है? टेह दे थे। टेह दे, टेह दे। खनिया पत। बहू, ओ बेटा, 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 मोर प्यारा पुत्रा। बेटा है, ओ बेटा। कहाँ मर रहा है? अरे, मोए बेटा, मोए बहू, मोए प्यारा पुतरा है। कहाँ है? जो है कही, तने पैदनी धो दिए मोई। हमारे बस को नहीं है। और नहाने चली आए तो पसारे पड़े। आज मैं बसाने लगूं बेटा तुम्हें, आज मैं बसाने लगूं। हाँ। देखा तो, जब मैंने काय काय धर दओ, जब मैं तुम्हारी जैसी उमर को हतो, जब नहीं बुरा लगो बेटा। से को गू मूत धोवे के लाने नहीं, हम नौकर लगे। अरे, अरे तो बेटा, बुढ़ापो देखिए, बुढ़ापो सब करने आउत औकात। वो दूसरे ही घर में चलो जाओ, कितना बड़ा बसावे लगो। बहू, मोर बेटा है, मोर बेटा, प्यारा पुतरा, मोर प्यारा पुतरा। अरे। लड़का आ जाए तो धोबवा देबी। बेटा ना, हमने पिचपिचो सो लग रहा, पिचपिचो सो। दद्दा उल्टी हो गई, काय मरो जा डुबती। ए भगवान, बेटा, ये सुन ले तनक मोर प्यारा पुतरा, तुम्हारी आवाज जो कौआ मचू। तो जो ये मचू के हगला खुद को आ रहा हूँ। आए, वो हल्का बेटा है, वो बेटा, बेटा, देख, मोर प्यारा पुतरा, पुतरा, इते आइए, इते आइए, तनक इते आइए, आइए मोर बेटा। अरे कहाँ है आज ये का जो डेली डेली को ड्रामा मचावा फिरा तो? देख तो। दद्दा की पैदनी खराब हो गई। तनक बेटा, जा कह दिए जा। भाभी साहब कह दो। कह हम नहीं कर रहे। पुतरा, आइए तनक मोर बेटा। हाँ। बहू, तनक। हम साफ माफ नहीं कर रहे, हम दद्दा मार डाले, मैं उन्हें बता रही। रोटी को दे, रोटी दे दो बेटा। क्या कही? हाँ, इतने हगलो, अब रोटी चाने हुए। भूख लग आई बेटा, अब देखिए पेट में जो कछु हतो सो निकाल दो। सो वही खा लो। कह दो भाभी, कह दो। हमारे पास को नहीं है, करो चाहे ना करो, तुम्हारा बाप। मैं तो सो ससो यार। तू क्या कर लज्जे? कह दो यार, रोटी मोटी बन गई हो तो ना, तो देखो ये हाथ अनके पर रोटी ना बना, हमने तो किया जाए। हम नहीं कर रहे। अब हम तुम्हारा वही होने लगो, जब ससुर जड्डे गैस की धर लई, जब ने कही कछु तमन्ने। हमने नहीं धई। उने धर लई बड़े ने, सो बड़े से कहो, हमने कछु नहीं धओ, ठीक है? ए तो बेटा, तो देव में। हमें कबे दे, उ ससुर हाँ तो लुगाई दे दई, हमें कछु दओ है? एक डब्बा सेटिंग में कावा दई होती। देख तो शर्म नहीं लगाते बेटा, तो अपने मन से। वो तो लगाते दद्दा, देख तू रहा तो पाँव पर, मैंने तो किया दे, ठीक है? अरे। भौजी समझ जे। अरे, अरे, अरे। बेटा, वो प्यारा बेटा, हमारा पुतरा तो है, हमारी बहू। हमारे को अल्लाह तो गिरा, हमने बता दई। वो प्यारा पुतरा, आइए वो बेटा। दद्दा चूहा ना, हमें पसारे बुलाए। हमें गाय चूहे पसारे बुलाए। बेटा, नहीं बसा रहे, तनक भागे, तनक रोटी बना दे, वो दो ठैया रोटी दे दे, दो ठैया दे दे। हम नहीं दे रहे रोटी वोटी, हम बिठाए में दे रहे, इते। बिठा दे मम्मी। प्यारा पुतरा, प्यारा पुतरा। अरे। अब टिक जा, बच जा। एक रोटी लेता बेटा, एक रोटी, एक। हमें नहीं लिया उन्हें रोटी वोटी। एक भाई लेता, ये मोर प्यारा पुतरा, मोर बेटा, मोरी बड़ी बहू। वैसे तो घिनापन मचाए फिर रहे, रोटी दे दो, सोए बिल्कुल। एक ठैया रोटी लेता बेटा, एक ठैया। ससुर, भूख लगे, ये पैदनी 3 दिना से धई पैदनी, 3 दिना की भिड़ानी धई, 3 दिना से रोज वही वही मैं हग रओ, लेकिन कोऊ ने जानी कही के दद्दा में पैदनी बल दे देत। कोऊ नहीं है, कोऊ नहीं है। बेटा, मोर प्यारा पुतरा कोऊ नहीं है, मोह कोऊ नहीं है। जब मैंने कह कह के धर दे तुम्हारी ऐसी उमर के हते, जब ससुर ठाणी वही ना करते हम, हमें ससुर एक पल्ली में बैठो, मैंने इतना काम करो लेकिन अभी बंगन की एक आसे नहीं मिल रहा है, एक आसे। बेटा, एक रोटी भर दे दे मोर पुतरा, एक रोटी दे दे, उतना ही में पेट भर जाने मोर। ओ मोर पे हाँ पता। लो। आगा मोर बेटा, मोर बेटा। आइए बेटा, खवा दिए तनक। खाने हो सो खा लो, ना खाने हो सो ना खाओ, बस आ रहा है हमें तो बुराई। देख तो बेटा, का कुत्तन घाईं फेंक दई तुमने। ओ बेटा। अरे, अरे, अरे। जो होने एक दिन तुम्हारे भी जेई दिन आउने बेटा, एक दिन तुम्हारे भी आउने। हाँ, तुम तो सोचते ही हो कि हमारे दिन आवे ऐसे। देखो कितनी माछी भिनकबे लगी माए। देखा देखू होत है जो सब, जितना मोए नाती खेले, नाती बे देखत देखत जोई काम कहें। हाँ, तुमने भी करो जी अपने बाप मताई संग, जब तो तुम्हारे संग हो रहा हो। बेटा, मैंने नहीं कहूँ कभऊँ रामधई, मोए बाप मताई तो मोए हंसत खेलत में छोड़ गए थे। छोड़ गए होंगे। अरे, दांत नहीं रहे। लड़का तो पहुंच गए, माँ है तो मोए जी छोड़ गई ना। दांत नहीं रहे, चबत नहीं है बेटा, तनक चावनी बनाए। बे सटक जे। पूरे के पूरे तो दांत धरे, दांत नहीं है। ढोंग बगरा है, के दो सो तो चाड़ो है। बेटा, दांत तो खूब है, आगे के तो धए हैं खपरा जैसे। जे डाढ़ आगे है गई डाढ़। चबत नहीं है, जे रोटी आगे आउत केवल। खाने आके तो घिनापन मचावे लगे। बेटा, चबत नहीं है। क्या? दो के दो भाग जा, माँ आएंगे घायल मुझ छाती पे। बेटा, तेरा हमारे लड़ाई तो सागों में बसा रहा है, बोले। अरे जे माछी ना भिनकाऊ जा, जे माछी। अपनी खुद भिनकाऊ जाओ, पानी भिनकाऊ जाओ। क्या बने है बेटा, तनक क्या? आगे बनो। तनक से बने हो तो देख हाल। अरे भगवान, मोए उठा का नहीं ला जे सब देखबे के पहले। हे भगवान, का कर रहो ते बैठो बैठो। कछु देख मोए को दे, हे भगवान, ई बुढ़ापे से पहले मोए उठा ले। उठा ले, हे भगवान। हाथ कपन लगे। का कहत, का कहत, जैसे बंगड़ कहवे हमारे संगे, ओ सही देखने भोगने। है का कौन? बेटा, मोर प्यारा बेटा, है का कौन? अरे, अरे, राम, हे मालिक। बहू, ओ बेटा, बेटा। लग। तो गेलई में पन्ने उसका। को हल्को बेटा मो। हाँ, हाँ, हो जा, जब हो जाए। बेटा। बेटा, टेवा दादा तो पाँव पे एक कदम हो जा। वो बेटा। अरे तो मुंह में तो। बेटा। हाँ, एक कदम। गेल में कहाँ पड़ी सो तुम? अरे बेटा, को उठा नहीं देत है। बड़ी बहू से कह देते। मोते तो एक लाड़ला बेटा। बसा है दद्दा, लाड़ले तो हैं। नहीं बसा, मैं नहीं बसा। नहीं बसात। बसात है दद्दा, रामधई ले। हाँ, क्या बेटा? हाँ। पुत्र। हाँ। जा कही। हैं। तने एक काम तो कह दे मो। सो बता तो। ससुर, एक ठज्जा, वो पैदनी धरी है, वो बदल दे, मोय तनक बदल तो दे। ओए भौजी से कह दे, मोय बस की नहीं है। बा नहीं सुनत, बा नहीं सुनत बेटा। भौजी गे। देख तो। ओ भौजी। भौजी। काहे मरे जा रहे, बात कर रहे हम। तो ना माया उतना। बेटा, ओ बेटा, देख तो ना। कद ते इतना बड़ा पादनी आओ? हैं? वही बच्चे एक लाओ, चेक लाओ। भौजी! ओ भौजी! का है? ना माया। ए, माछी और चीथे खाती। बेटा। अरे मैया हो जा। बेटा, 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 हग में गऊ बेटा। तनक, तनक। क्या गई? हग बहु दद्दा ने बटुए तो दे पैसे। बेटा। आओ, आओ, भौजी ने पको। अब बुढ़ापो आ दिख गया बेटा, तनक। तनक तो बैठो, पाछा को दे। तो ले का पैदनी फींचा तो खुद के तो पेंट नहीं फींचा। हम का फींचे? फींच तो ज्यादा कछु नहीं, गूगा छापो। ये छापो से तुम फींच दो। हम का फींचे? हम का फींचे? हम का पे बटुए ला कहे सो का हो गई, पूरा डिया तो तुमने धर ला, हम अपन दिया। हमने तो भेजा बिल्कुल। अरे भौजी ज्यादा हल्ला ना करो, नहीं तो दो हमने इनमें दे और दो तुम में दे, ठीक है? हमने धारा राज हमारा नहीं चलने लाड़ मार, ठीक है? तो राज जो अपने बाप लो। तो बटो दे बाप को गू। तो खुद बटो लो, हमारा धारे। अरे मैया, देख तो कितना बेका बसा। मैया, मैया भौजी को। अपनी लायक को नहीं करो, हमारे को नहीं निकाल दो। ये उठा, उठा। बेटा, बदल दिए थे। बदल दो, बदल दो। अबे यार। अन्नन में तू छप गया। हमारे को नहीं, लाला मार दे बे। बस आ रहा है। ले बटो, जाम जा रहा है। बेटा, बेटा है। देखिए। देख रामधई, देख। दद्दा, मैंने छुआ, भाग। जा। जा के बेटा, जब पेट खाली हो गओ है मोरो, कछु इस पेट में हो तो दे दे कछु बेटा। अब दद्दा मर गए, हद कर दई बुढ़ऊ तेने, हद ही तो कर दई, बिल्कुल हद पार करे के माँ निकाल रहा। का कहत बेटा, का कहत, का कहत, दे दे तनक। मार जा, बड़ा मार जा, खत्म हो जावे। भौजी बटुआ दिया, मैं मला तो अन्य जात। लोग यार तो ना तो मैं भीजा ही सकत, तो ना मैं खुद घुचा पो। वही हाथ से देख तो, वही से पैरा नहीं ऐसे छू लेता ही। देख तो बकड़ा ही। अरे भगवान। बड़ला मैं जाओ तो मैं जाओ। कछु नहीं बचो ही पेट में। कछु नहीं बचो। मैं जाओ, भी आदमी भी छक गए होंगे तुम्हारे पार वो आग वो देख देख के। जो है भौजी को कोट। तनक बेटा। अरे सालों में गुजर लेने अब तुम्हें। तो बटो दे बेचारे को गू। खुद कर नहीं बटो है। दादा। मैं तो नहीं जाऊँ। जाए कई बेटा। दद्दा। लड़का कहाँ गा? ये का है? आ गा बेटा। वो तो गए बसात। जाए मैं कह रहा हूँ, वो हलको कहाँ गा? इतई तो है घर, कहाँ गा वो, कौन? बुलाइए, बुलाइए बेटा। हमारे यहाँ ना है। जा कई तेरे उन्ना नहीं पूछे दद्दा की, जा पैदल। दुनिया बसात है, बोले। अरे, कितना बुरा बसाओ, कै दिना से नहीं फिची दद्दा जा। हमारे के उन्ना तो फींच देते। बानी फिची कल। अभी अगर को फींच रहा? अरे, पूरे उन्ना में छपा ना। पूरे उन्ना में तो पूरी बकरी में लोटा चलाए। पैदनी पोनन में जाई के ताई चिपक गई। दद्दा मैं तो फर्स्ट आ गओ, अब तो मोको रोटी लो नहीं खवाती गाय। हैं? दद्दा। जाए कई तो नहीं दबाऊंगे। जाए कई बेटा हरो। हैं? मोई जिंदगी चार दिना की बची। दद्दा मोय नहीं लगत के चार दिना की हुज्जे। का बाजी? दो दिना में ला चल। अब देखो, मैं बता देबो। अरे, काय मैं का पता कब चलो जाबो। का बजे बसात नहीं है। जो कछु जान हो सो बता देबो तुमन के लाने। ए, भौजी, तोरा चले जा, रोटी बना ले। का, दद्दा का? का बताऊं? बताओ ना, का दद्दा, दद्दा? दद्दा, कौन में हो? तो पूरा डेरा चल रहा, दद्दा, हमें बता। तो मैं सब हो बताओ बेटा, सब हो मैंने दुरा भांति नहीं कही कब हम बेटा। कैसे नहीं कही दद्दा? जान मन तो लुगाई दे दी पाँच हाथ की, कत के दुआ भांति नहीं कही। बाबू मन। बेटा, ई के लाने साजी सी बिटिया देख के ब्याह बंज कर ली गे। अरे, वे नहीं जाने तुम दद्दा, वे नहीं जाने तुम्हें 2 साल है, 3 साल के ढहे हो। अब वो जो घट रोंदन लगो, घट रोंदन लगो। बताओ, जौन बताओ दद्दा। अब बेटा जाए कही। हाँ दद्दा। बहू पछाए के मड़ा की वा हलवाई नहीं है। आओ जो तो। हलवाई है जौन। आओ। वो हलवाई लेगा। हैं? बता, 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 बता। हलवाई में बिल्कुल हाँ। जौन हलवाई में नीचे की मूंद है। अरे मूंद गई बताओ तो। वो हलवाई में दद्दा। एक डबला धाओ है। आओ, धाओ है। वो चार छह चीजें नहीं, तोए लाने जोई थी, बहू के लाने। हमारे लाने। तोए लाने धई है। हाँ, हाँ। तो बेटा, ये देखा लिए ते। आओ, दे दे। अच्छे से ब्याह बंज कर दिए। हम लिखवा दे रहे हैं। ओ बहू एक जगह हुआ धई। कितने दद्दा? जा तुम पैन बैठन लगे, जा पहले मैं पाए तो। वो तो एक ठज्जा पल्ली धई जौन मोई, वो पल्ली के खोल में, तुम्हें धक्का देगा। वो पल्ली के खोल में कछु टका धए हैं, टका। बे निकाल लीजो। दद्दा, उ सिक्का कहाँ जन बाई धै गई थी सोने को? वही पल्ली में धए हैं। निकाल लिया, निकाल लिया, अब का करने? नहीं जाने। आओ, ले लीजो। दद्दा, चले ना जाओ। तब एक मिल ले आए। भौजी मांगन है। दद्दा, पानी ले आइए दद्दा, पानी। अब, का होगा? अब नहीं है, अब नहीं है ताकत, जो घट रोंदन लगो, जो घट रोंदन लगो। अब वो घट रोंदन, बेटा, घट रोंदन। दद्दा, दद्दा। दद्दा। सफाया बच्चा डरा रहा हो। बेटा, नोले, नोले रह गए। दद्दा ये। दद्दा। हेलो भैया हरो, राम राम, जय राम जी पहुँच जाए। तो कैसी लगी है जा वीडियो आप लोगन के लाने? एक बुढ़ापो, बुढ़ापो कौन प्रकार से आउत है, कौन प्रकार से जात है। तो बुढ़ापे के बारे में देखो, लड़का, बिटिया, बहू का व्यवहार कहत हैं बूढ़े आदमी के संगे। तो वही वीडियो में दर्शा गओ, इको अगलो पार्ट चाहने हो तो कमेंट के रूप में जरूर बताइयो। इके आगे देखो दद्दा के संगे का हो रहा। अबे दद्दा मर गओ के जियत है के कैसो का है, जो अपन हो पतो नहीं है। तो अगलो पार्ट चाहना हो तो वो भी आपके बीच में हम ले आए हैं। तो ज़्यादा से ज़्यादा कमेंट करने तो ऊके बारे में बताउने हैं, तो हम अगलो पार्ट जरूर लाएं। और वीडियो जा की कैसी लगी है तो आप जो भी कमेंट के रूप में बता सकत हो। चैनल पे नए हो तो चैनल को कर दो सब्सक्राइब और वीडियो को कर दो ज़्यादा से ज़्यादा शेयर और लाइक करबो भूले ही नहीं जाने। तो भैया हरो अपना प्रेम दो, अपने बुंदेलखंड की माटी के लाने आगे बढ़ाओ, अपने बुंदेलखंड के लाने आगे बढ़ाओ, वही के लाने काम कर रहे हैं हम सब कलाकार। तो अपनी बुंदेली माटी के लाने आगे बढ़ाओ, अपना प्रेम दो, आगे कहानी देखबे के लाने कमेंट जरूर करने। जय राम जी, जय बुंदेलखंड। अगले वीडियो में आपके लाने हम फिर से मिल रहे हैं।